नहीं भेल तो बेटा चल जा दोसर दरवाजा पर ला ली हो। हमें कहे रहिए बड़की माय के, गे बड़की माय जल्दी भिक्षा दे के भगा दे, भगवे नहीं है लइका। माता जी। जोगी जी। हाँ हाँ। आइ 12 बरस बीत गेले हमरा पुतोह के पोपीपुर नंदग्राम में, लेकिन कते भीख भिखार एलै, कते भीख के सबके भीख भिखार के भीख देलकै, लेकिन कहाँ केकरो साथ एना करे है, तोरा साथ किया एना करलकै जोगी जी? अही जोगी में कोनो न कोनो कटखरमा छौ। लागे छै जोगी जी तू कोनो गुण मंत्र आर जाने छौ की? हे माता जी। हाँ जोगी जी। अपने के पुतोह पहलो एना घर में करे रहा। जोगी जी। हाँ हाँ। पहले करते तो हमार पुतोह 12 बरस तक हमरा घर में रहबे करती है। तब माता जी अपना तुरंत अहाँ ले जाओ इलाज करवा पुतोह के, नहीं तो गांव में ई मार खिया देत हमरा। कते ले जेते इलाज में? जते ले जा, पूर्णिया ले जा, कटिहार ले जा। ए भगते बाबा से देखा देता है। भगत बाबा से तो एक नंबर पहले झड़ा दही माता जी। एने सुनो ने। हाँ हाँ। तू अगर हमार बेटा नहीं छो जोगी जी तो तू अपन सामान लेके जा सके छो। माँ जी। हे गे बड़की माय, बड़का बौआ आयल छौ देखलियै गे? माँ जी। हाँ। हे गे बड़की माय गे की रे? ई केना जन्मलै ई? पता नहीं कहे गए छतर यात्रा कौन भगवान जन्म देलको रहे? तोरा कृष्ण भगवान देलको। नहीं नहीं कोनो गप करे छै त तू बीचे में घुस जाइ छी। ई त डगा डगी डगा डगी करे छौ गे। ऊ वाला सुनलियो? कौन? कौन? सुनबै छियो। चल गे बुढ़िया चल गे बुढ़िया डगा डगी किसन पतिन वो हवा करी। चल गे बुढ़िया डगा डगी किसन पतिन वो हवा करी। हवा करी में तेले में बुढ़िया नाचे मेले में। आगे मां। बुढ़िया नाचे मेले में। बुढ़िया नाचे मेले में। चारो बगल से मेला छौ, बीच में तू नाचि रहल छी। एकर गप सुना केहन केहन बात बोले माँ छै। जी। माँ जी घर चढ़े गमार लूटे माँ जी। ई की सुनै है? एगे जो ने कतौ खेलबो कर करे जो ने कथी ला दुआर पर अनुरी आबत रहे छी, नहीं मर जा है कथो। माँ जी। हाँ। कहियो ओकरे जे बात राखे तक। ले अबरी नमन चुस ए, जा। ए, तू दुनू टा रह जो घर में, हो बाबाजियो के रख ले, हम जाइ छी। माँ जी। एना। एगे बड़की माय। की रे? हमहूँ जेबो तोरा साथ, हमे ले रहबो। की कहली? माँ जी। हमहूँ जेबो तोरा साथ। हाँ। कहियो ओकरे जे बात राखे तकरे। से की बात छै? मांगो उसी से जो दे दे खुशी से। तू बहुत छही, बहुत गिरखान छही, तू बहुत सिखेली हमरा। एगे बड़की माय को गप कहियो। हाँ। कहि ने की? की रे? अबरी तोरा नमन चुस दे के फुसलाबै छौ। नहीं माँ जी, 1 मिनट के समय दियो, हम अबरी अहाँ का बेटा से मिला दे। अबरी जे देलही ट्रेन पकिल पार पार। नहीं माँ जी। एक बात कह दै छियो। अरे पुबरिया तोल देले। तू कथो जइहो ने? नहीं जेबै माँ जी। ठीके छै, दै छियो तोरा 1 मिनट के टाइम। ननकी एकरा देखैत रही है त। अच्छा। सामी। हाँ बेचारी। आब तऽ सामान छीन लेलहुँ, आब जेबै तऽ जा सकै छी अहाँ। बेचारी अपने फिर वह बात कर दिलिए ना, सामान छीन लेलिए तो कोई बात नहीं छे। जाके हम तोरा सहरसा माय बनेबै आ तब फेर चलि जेबै। तऽ जा सकै छी अहाँ? हाँ हाँ, हम जा सकै छियै। जाइए। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। ए ये बाबू सब भागा ले ये। ओ समाज बाबा भागा ले। बेटा, बेस कम करो। ए यही जई मैं हो ए। दादी गे, ओ बाबा लागल दादी गे, गे गे गे, दादी गे। की छै गे? गे हे गे। दादी गे। हाय रे, हे गे। दादी। बता, भए गेली गे? की भेलै गे? ए ट्रेन बनले चढ़े वाला। के छै दुल्हन गे? नहीं, तोहर दादी छै, तोहर सौस। हे हे, दुल्हन चाहे? हे हे हे, दुल्हन। हुलक के देख, हुलक के। हे रे, मुँह कान निकाले छै रे? देखिए ने ओहि बगल जाके। हटा दे, हटी ते गे। अरे बहे रे, ते ते मुँह के नुकै ना फुटे छै रे। हे हे, दुल्हन छै हे। आब की करबै तऽ मुँह के ओहि कात से कात कर छै रे। कतेक हम एहि बगल ओ बगल करैत रहबै आँय? ई घुसे वाला ट्रेन छियै। कथी? घुस के चढ़े वाला। एकरा पर? हाँ। एक बार चढ़ के देखी ते। पहिने फैसला कर, हम चढ़बो तऽ तोरा घुसे पड़तो, नहीं तऽ हम घुसबो तऽ तोरा चढ़े पड़तो। आब देखो, एकरा तोरा जकाँ हम छियै तू जे एकरा पर चढ़बी तू? ए गे, ई कथी छियो गे? तू चढ़बी गे? ना गे। घुसबी ने? बड़की माँ गे। की छै रे? ई कथी छियो गे? ई छौड़ी कहै छै माल ट्रेन छियै। अच्छा राजू। गे, चढ़ के देखी तऽ। चढ़ ना गे। चढ़बो। चढ़ के देखा ने। तोरा घुसे पड़तो। अच्छा, हम घुसबो। हे गे, हे गे, हे गे, हे गे, उतर, हे गे, उतर, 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 उतर ना गे। No. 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 आगे। या हटा या दो। हाँ हाँ, देख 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 देख, छियो कि नहीं? देखी नहीं गे, देखी नहीं गे। ए ए, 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 ओ बाबू, ए गे, ए गे, दवाई लगे आय, दवाई लगे। बड़की माँ दबा गेल रे। भगत बाबा सागर छै, हमरो आरके बहुत दूर जेनाइ छै, कनिटा ध्यान दियौ। 150 आगे। किलोमीटर छै जेनाइ यहाँ से। ए कोना नहि छूटो या किछु। कथी करबै? खींच। हमरा सकरे जेतै खींचल? हमरो सब नहि जेतो या। हे रे, ई का छोड़ा ने दही रे। भोरे से जे गारि देली ह, गारि के पहले हिसाब लेबो तबे ने छोड़ेबो। ई केना के छूटते? छोड़ा दे जल्दी छिना। हमे नहि जानै छियै कते गारि देली हो, एक बेर कही ते। अच्छा, हम नहीं देबो गाड़ी, छोड़ा दही। हमरा हमे केना विश्वास करबे? करबे कान पकड़ के उठ बैठ कर तब। हे रे, छोड़े भी तो छोड़ा दही, नहीं तो नहीं। छोड़ा देबो, खींच। आय? खींच ले। हमरा बता घिचेतै ई गे। ए ए ए ए आगे यहाँ रह घिचना। और खींच एक बरा। फट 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 भागलक यहाँ। या एके बरा। हमरा नहीं घिचबो। हेलो, ग्रामीण पंचायत से निवेदन है, माँ काली स्थान में जाकर सम्मेलन का सुचार वहाँ करें तब यहाँ होगा, पहले वहाँ सुचार करिए। ले जल्दी कर। कही हे पुतो। हे पुतो। बनाना है तो गेदाय या बढ़िया से पढ़। हाँ, बोल ले। अब पंडित जी तू जिजमान। सुन लो तू पंडित जी छी। आ तू जजमान। अच्छा ठीक है, पढ़ा जल्दी से। कही ओम। ओम। तरारापू। लगे हमरा कहे ला आबै छै की कहली गे? ओम। ओम। तारा। तारा। पू। की कहली हूँ? बड़की माँ के कहै छै ओम तारा, कहै छै सारा। ऊ सना है तो ले। बोल ले। ठाठी में पढ़ इलिम किलिम चिलिम भाषण में लगा ही चार दाम रखना टिकलिया ही चूड़ी। हाँ एना हेतै हमरा कहना। नहीं छुटलो गे। तू कोन वेद पढ़ै छी छोड़ै छै? ऊ से नहीं छुटतो या। ओम। ओम। एतानी। एतानी। आर का नहीं। की कहली? आर का नहीं। आर का नहीं। कुछ लियो। कुछ लियो। गले लियो खूब कम में का ठूस लियो। विचित्र तोहर छौ ई सबटा खिस्सा। नहीं छुटलो। कहाँ छूट लगे? कही हे दुल्हीन। हे दुल्हीन। हे पुतो। हे पुतो। हे हमार सोना मनदाय। हे हमर सोना मैंदाय। ए के हमर माय। हे के हमर माय। ए के हमर दादी। नहीं छुटलो गे। की कहबै हमर दादी? नहीं छुटलो। कहाँ छुटलै रे? तोरा कहै छियौ हमर जरूरत पड़तो तऽ छोड़ा दियौ। छोड़ा ने दही रे। आबि गेल आबि गेल आबि गेल। कही हे दुल्ही। हे दुल्ही। हे कन्या। हे कन्या। हे दुल्ही। हे दुल्ही। हे सुगा। हे सुगा। हे मैना। हे मैना। हे हमर मौसी। ई कोन कम दाबी में तू कोढ़िया रहली रे? एकरा से तो तू बढ़ल छी। गार दै छी तें ने छोड़बै छौ। चल जल्दी कर गे। ए बना नहीं छुटतो। कही हे पुतो। हे पुतो। हे दुल्हीन। हे दुल्हीन। तोय। तोय। हमे कहै छियै तोती करै छियै पोय। अच्छा कहलियो तोय। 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 जे जे कहबो। जा जा कहबो। ए ए करबो। आगे तू कुछो गुण मंत्र आर जाने छी? तोरा बेटा के हमी नहीं खेलियो। सुनलो कते तेजी में कहलकै। तोरा बेटा के हमी नहीं खेलियो गे। तोरा जे डेली गुण चढ़ा उतार करे छियो हमी न गे। तू अखनी डाइन से आगू की करबी? आगू तोरा हाकबो। हे गे ठीके छै दुल्हीन आ भए ने गेलो। माँ जी। हाँ। अहाँ के बेटा आब देखियो छियै कि नहीं। जोगी जी। हाँ माता जी। कथी ले बेटा एते तंग करे छौ हमरा? हे तहो तंग करे छौ, छोड़ियो तंग करे छौ, जलानियो तंग करे छै। हमे नहि ने करै छियौ। हे माताजी। हाँ। अपने जानै छियै ने शुरू सब दिन अपना पूबे से उगै छै। हाँ बेटा। अहाँ यहाँ के पुतोह मिल के पश्चिम में उगबै लए चाहै छियै, उगतै कहियो? तोहर बेटा नहीं छो जोगी जी? एकदम बेटा अहाँ के नहीं छी माताजी। तू जोगी जी छियो? हाँ माताजी, हम जोगी छी। दुल्हन। आहे सासु माँ, आहे एकता परीक्षा आरे हे बचल। हमार है? ना, हमर। से की आपकी करभो? आब तोरा स्कूल में पढ़ेतो आ माँ जी। काल्हि परसों से तोरा मैट्रिक एग्जाम दिलेतो। माँ जी। हाँ। ए भरल सभा में माँ जी, आ यहाँ के बुढ़ा गेल बेस, पाकि गेल केस माँ जी, सरवर नहीं सुझैये, भेटवा से दूध नहीं निकलैये। हाँ। या सुखल भेटुआ में सात पट्टी कपड़ा बांध देबा। हमरा है? नहीं, हमरा। हाँ। सात पट्टी जोगी के मुंह में बांध देबे माँ जी। हाँ। जो अहाँ के बत्ती सो सुआ दूध मुंह में चल जेते जोगी के त तब विश्वास करबा। हाँ दुल्हन, तब विश्वास कए जेबै जे हमरे बेटा छियै। बैठू माँ जी। जोगी जी, जोगी, जोगी जी। हाँ बेचारी। ए भरल सभा में एगो परीक्षा दिया दियो जोगी जी। बेचारी। हाँ। आप